सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर वालों के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, भोजपुरी इंडस्ट्री से बहुत ही बड़ा खबर निकल के सामने आ रहा है। वो लोग बता दी कि काजल राघवानी और खेसारी लाल यादव आजकल एगो फिल्म की शूटिंग बहुत तेजी से कर रहा है। जो ना फिल्म के नाम है कुली नंबर 1, जो ना की एक्शन कॉमेडी और सारा चीज के शूटिंग हो गई बा। कुछ गाना की शूटिंग बाकी रहा है, जो ना के धीरे धीरे अब कई जा रहा है। वो लोग बता दी पिछला 4 गाना की रिपोर्ट दे दिल बनी से चारों गाना की शूटिंग हो गई रहा है, लेकिन अब की बार 5वां गाना के फोटो सामने निकल के आयल बा, जिसमें खेसारी लाल यादव बहुत ही अच्छा डांस करते हुए नजर आ रहा बाड़े। जो उनकी एगो बहुत ही अच्छा फोटो सामने निकल के आयल बा, जो उनकी बहुत ही अच्छा गाना के फोटो हटे। वो लोग बता दी तो सीट पर जितना लोग मौजूद रहलक सारा लोग प्रशंसा कैलक हो गाना के, कहता लोग कि बहुत ही बड़ा बड़ा रिकॉर्ड तोड़े जा रहा बा। ऐसे वो लोग बताई तो खेसारी लाल यादव भी स्टेज शो में कहले बानी कि ऐसा ऐसा गाना हम गईले बानी जो उनकी और तहलका मचाए वाला बाटे 2019 में। ऐसे वो लोग बता दी तो ये रहलक अभी तक के सबसे बड़ खबर कि खेसारी लाल यादव के फिल्म कुली नंबर 1 के 5वां गाना के भी शूटिंग हो गई बा, जो उनकी वो बहुत ही सुंदर गाना बटे, जो ने लोग बहुत लाइक करी, आशा लगावल जाता है। इसे वो लोग बता दी तो फिल्म के निर्देशक डायरेक्टर उहे हम लोग जो उनकी राजा जानी फिल्म बन रहे लोग जिला चंपारण, जो उनकी वो लोग देखनी काफी सुंदर फिल्म दोनों बन रहे। ओकरा बाद से कुली नंबर 1 बन रहा बा। आशा कईल जाता कि बहुत ही अच्छा फिल्म हुई, बहुत ही अच्छा में गाना देखे के मिली। ऐसे वो लोग बताई तो खेसारी लाल यादव लगातार मेहनत कैले बाड़े फिल्म खातिर। ऐसे वो लोग इहो बता दी तो खेसारी लाल यादव लगातार कोनो मेहनत करे ले सब फिल्म पर। यह रहलक खबर। अगर वो लोग वीडियो बहुत ही अच्छा लागल तो वीडियो को लाइक करी, शेयर करी, कमेंट करी। अगर अभी चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो लाल बटन दबा के चैनल के सब्सक्राइब करिए। वही जो बगल में घंटी वाला बटन हुई ओकरो के दबावल ना भूली, ताकि वो लोग के अपडेट आसानी से मिल सको। धन्यवाद।